जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबको झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। त हमन हा गांव जाए बर निकल गए संगवारी हो। बताए हो ना कल जुआर के मोर ब्लॉग में मम्मी यहाँ जाहूँ कहिके, त हमन मेला जाए बर निकल गए हन। अउ बाल ला देखो न, इधर ही मन खुल्ला करके जाए लगत हे, गीला हवे, आज धोए हो, गंदा हो गिस एकदम, रोज भुला जात रहे पर एक बार तो ओकर वजह से। पेट्रोल टंकी में हमन रुके हन, ये दे पेट्रोल वगैरह वो करे बर करके भराए बर। अउ फिर वही साइड गे मोर पति देव ह, मैं एदे में रुके हूँ, मोला घाम ताप के खड़ा कर दिस, त यहीं पास में रुके हूँ। पानी लाए बर गिस हो शायद, तो पानी वानी नहा करके वैती गे हवे, है ना। तो फिर बने रहो संगवारी हो ब्लॉग में कंटिन्यू। मोर भाई बहनी मन से मिलाहूँ, हमर मायके साइड के मेला जात हूँ तो वहाँ भी मिलाहूँ। ठंडा सेती हमन एदे बकायदा देखो मोजा ओंजा सब एदे। ठंडी में निकले हन सुबह कन एकदम धूप धूप थे इसे करके, आबो भी तबो सुबह ही कल, तेकर वजह से ना स्वेटर मोजा बकायदा सब पहन के धरे बर दिक्कत जाथे ना बैग में, कहाँ धरबे संगवारी। और गाँव साइड ठंडी चलत हे, नहीं लेगते तो फिर ओढ़े पहने बर थोड़ा ठंडी में कैसे करते है नहीं। ये आधा रास्ता भी पहुँचे संगवारी हो, बावन गाँव पहुँचने वाला है। ये रास्ता में वाला दिख दे मेरा बोइर, मैं हर लमचहीन टाइप के ये दे, कच्चा कच्चा है लेकिन गेदराहा टाइप है ना, तो मस्त लगिस हे। मैं कह रही हूँ, इतनी बार नहीं मोर पति देव भेज दे जान जी पाके लागे चीज, लेकिन नहीं पता। ऐसे गिंजरत पूरा ऐसे लंबा से है, बहुत दूर ले ऐसे बोइर पे। और देखे बर कि चल गिस नीचे, और मैं यही मेर देखो लाल लाल सही नसल। गाड़ी पार्किंग लगाए संगवारी, वही मेर ओदे पर्ची कटवात हे। इतनी बार आगे जाबो मेला। ये तो कुछ ऐसे माहौल है, ये स्टार्टिंग के पार्किंग के, देख सकते हो, पार्किंग में लगा के आवत हे। देखो ये दे मेला अंदर घुसने वाला संगवारी हो, थोड़ा देर हो। और तो थैला ल भुला गेन, थैला ल गिस फिर से। और बाकी ये दे देखा एतिक माहौल कैसे हो दे वहाँ ओ मेले भीड़ चालू है। वो देखो ती अब एती ये दे कोई कोई आते हैं, बहुत ज़्यादा ये भीड़ है, आज लास्ट है तेकर सेती अउ ज़्यादा। मैं तो ओकर वेट करत खड़े हुई मेरे संगवारी हो, थैला लाल गिस ओती पार्किंग में लगा रहे गाड़ी की शुरुआत नहीं है। अरे हो, हमन ससुराल डहर के मेला आ गे हन। ज्योति, चुलबुल, छोटी, एक का भीड़ ला, भीड़ बहुत ज्यादा है। चलो। डबल डबल चड्डा, डबल डबल चड्डा, double double T shirt, double double T shirt, 250 में डबल, 250 में डबल। जानथे ना, सब झन ला जानथे। चल, एमन बोलबे तब हो नहीं सुनावे, घर में बोल के पहचान। 150 रुपए, 150 रुपए, 150 रुपए में बच्चा टी शर्ट, 150 रुपए में बच्चा जींस, 250 रुपए में बच्चा जींस, 250 रुपए में बच्चा जींस, 250 रुपए में बच्चा जींस, 200 रुपए में फुल बाजू टी शर्ट, 200 रुपए में फुल बाजू। 50 रुपया, हर एक माल, हर एक डिजाइन 50 रुपया। 100 का दो, 100 का दो, विंटेज का मंगलसूत्र 100। ये दे संगवारी हो मन का का लेवत हे, चुलबुल मोला छोड़ के भाग गे, दोस्ती ते अच्छा नहीं है। वाह, चूड़ी कंगन मस्त दिखत हे ना। का देखत हस? दिखावे ना, अच्छा, अच्छा, मस्त, मस्त। मल्टी भी अच्छा है, हाँ, ब्रेसलेट में पास है छोटी नीला कलर, याद है? सेम उसमें है। और का है? अच्छा। ये मस्त लगा। ये वाला अच्छा दिखत हे। झूले वाला पहले हम लोग ये वाला बने लगथे। मस्त दिखत नहीं है। देख। वो ज्यादा अच्छा दिखत। ए, ज्योति दे, मस्त दिखी तोर में। नहीं, दे हाँ। तहु अच्छी दिखत हे। ढेलवा, ए मन का का देखते हैं संगवारी हो। झूलना देखबे नहीं। ए दे संगवारी हो, ए डहर पूरा झूलना हे, लइका सियान सबके। हाँ। ये वाला, बड़ा है। ये नाव वाला सब जगह चलत हे, देवाल, देवाल हे। कैसे? सब डहर आथे अभी नाव वाले। चलो साइड जाओ। चलो डोंगा वाला को ले जाओ। चलो। साइड से बनावे। डांस। अरे बाप रे। घड़ी 100, घड़ी 80। अरे 100, 100। चश्मा 25। हाँ, चश्मा देखो। दूसरा मांग, वीडियो बना रही हूँ। गोल वाले बोला था ना? हैं? अच्छा नहीं है। है ना? साया मिलेगा 150 में डबल, 150 में डबल, 150 में डबल। साया 150 में डबल, 150 में डबल, 150 में डबल। सलवार सूट 100 रुपए, फैंसी कुर्ती 150, 200, 300, 400 में। 100-100 रुपए, 100-100 रुपए, 100-100 रुपए। सलवार सूट 100 रुपए। बर्फ खाबो, बर्फ खाबो। खाओ, हैं? खाओ, बर्फ हो। धर, मैं खाहूँ। चलो खाबो ना। का का हे जी? चोकोबार। ए, छोट खाबे? हैं? ले, चोकोबार। नहीं कहिथे भैया। कौन दो, कौन? ए संगवारी हो, मजा देखत हन। का पता? के रुपया मजा का? दादा, कितने रुपया? अच्छा। चुलबुल कहाँ गए आपको? 50 के तीन जोड़ी। लेकिन अच्छा जी मोटा, अच्छा दिखत एक ही ठन 50 रुपया ले रहे हैं। बने दिखत हे, कलर बने। संसार वाला पूरा XYZ। अउ इमन का का लेवत? का का लेथे? नहीं हो रहा। और का खात हन? कुल्फी। कैसे लगा टेस्ट? बने ना। अच्छा तो लगा था। फालूदा मेर खड़े हन हमन ह। नहीं? 10 रुपये वाला की। हाँ। 10 के? तो 20 में। हाँ। 20। 10। चला, कुल्फी खात हन हमन। कुल्फी किसे के? नहीं, किसके लगे कुल्फी? सैंडल चप्पल लेथे, 200 हे, 200, 250, 150, 150, 100, 100, 120, 100। कौन सा वाला लेना है ज्योति? तो दुकान का देखत हो? ए, चुंदी। काकर चुंदी? तोरे? ये दे अपन चुंदी ल काट के दे हूँ किसी। अरे करिस ता। बेचे हम ता। का लेना? कुछ नहीं लेना। नहीं, वो तो बगल में। बैग गाइस, मन कइसना बैग देखत हे? अच्छा। वाह, वेरी नाइस। कैसे करबे वो? हाँ? उल्लेख कैसे करबे? मोबाइल रखे चुन्नी। और मजूर पाँख। ते का का लेबे, लेना। लेना का का लेबे ते? ज्योति मन अभी घर के निकली संगवारी हो, अभी हमन ह एदे आधा एती रास्ता बीच निकलत हन, हमर रास्ता के निकलत ले ओहा। आज ही हमन ला लेगे बंदर छोड़ के। अभी के बजे जात हन हमन घर? के बज गे? 5। 4:30 हो गए हवे। 4:30 के तो 5 बजने वाला है। अब हमन जावत हन घर। नया घूमेन, बहुत ज्यादा घूमेन मेला, थकासी असन लागत है।